जय सरना, जय सरना। किसी से, किसी से। ताकि ठीक रई और ओन्टा भजन मनो और अंतिम नमन के। जय धर्म। जय धर्म। तो बहुत अच्छा लग्गा। अक्कुन नम्है ई बाबुस सरना आयो गही और सिरासिता आयो गही रूप नू इन्ना आस रअस, तो ईस गही आशीर्वाद एंगा गे भी चाहिए, एकासे कि नम्है जो वीरेंद्र बाबू बाचस कि एन आशीर्वाद चिअदन, से लेखा एन चाहोन कि नीन भी धरम नन्ना नना गे एंगा गे आशीर्वाद चिआ, ताकि एंग्है जिया नू लोभ, लालच, ईर्ष्या, द्वेष और इतने भी दुर्भावनाएं मल मन्ना चाहिए। बिना ईर्ष्या, द्वेष और होरमा आलर ने सुनता हूँ, तो एन चाहोन कि नीन भी एंगा गे आशीर्वाद चिआ। ठीक है? एरा ई मनवा खद्दर, एकासे लेके इन्ने खेट कप्पा लगता आयो, लेके इन्ने मइय्याँ एन सवाल तैया लगता। लेके इदिन लेके एंग्है खेट कप्पा तो एन्देर कारण तुरु कप्पा, अदिन नू लेके किरिया तेंगे। मानिम ए बेटा, ईस गही जिया नू कुँड़ुख़ समाजन ख़ोंड़आ गे बेटा, इन्ना ताकत और बलबूती नेआ गे बेटा, जैसे इन्ना लेके मनवा खद्दर, धर्मेस बाचा कि निंगर खेट कप्पा बेटा, तो लेके मानिम एन धर्मेस बेटा, ईस गे आशीष और दुआ चिअदन, ईस गे एड़पा परिवार नू बेटा, सुखे शांति रओ, माल मवेशी नू बेटा, अन्नु हूँ शांति रओ, एकअम देश कालो का लेके विदेश बेटा, ईस गही डहरे नू बेटा, एन आज माछका चिओन, मानिम सच बआ लगदी आयो, हाँ बेटा, एन सच बआ लगदन, लेकिन ना मामला ठकआ लगदी, मल्ला बेटा, एन कभी मा ठकेन, एन धर्मेस हिकेन बेटा, मानिम एन चाला आयो हिकेन, ईस अजय बेटा, मल्लस बेटा, इदिन कप्पा बेटा, इदिन ध्यान ती, आत्मा ती एरा बेटा, मानिम एन सिरासिता आयो हिकेन बेटा, ईस अजय बेटा ती तो जिया दिन बैठ रई बेटा, ईस एकासे 7 रोज उपास रहचा बेटा, एकासे नेला, ईस गे एन्दरा हूँ मा चिच्चन बेटा, अम्म हूँ ओन्द गिलास हूँ मा चिच्चन, अन्नु लेके ईस बेटा, आ मनवा खद्दर मइय्याँ, लेके एकासे कत्था बआ लगदस कि लेके आई थे हमर ले एको गिलास पानी नहीं देलो, बआ बआ की लेके तेंगा लगदस, अन्नु लेके ईस गे पियास हूँ मा लग्गा और लेके पीड़ा हूँ मा लग्गा। अन्ने लेखा इन्ना जिया नू बेटा कला आगे बढ़के एकअम किसिम भी लेके इन्ना ताका धुका बरओ बेटा, मानिम दूर मनो कालो, मानिम निंग्है मइय्याँ बेटा, शैतान बरआ उल्ली, आस निंग्है ती 10 गेच्छा दूर ओ बेटा, 10 कोस दूर ओ, मानिम निंग्है दुआ और दवा रई बेटा, भरोसा ननर की नीन निंग्है खेट कप्पय बेटा, मानिम निंगा गे एन आशीष और दुआ चिअदन, सिरासिता आयो, और चांदो बीड़ी गही नामे तुरु बेटा, एकदम एकर नामे ननके बेटा, और एड़पा चाली ती उठके, एकअम अड्डा नू चइल कालके बेटा, एकअम किसिम भी लेके इन्ना ताका बरओ का धुका, मनवा खद्दर गे लेके एकअम किसिम गे हूँ लेके कर, बोली भखल बरओ बेटा, आद हूँ तानिम काटो कालो, एकअम किसिम गे हूँ, एकअम किसिम भी रोगी बरओ बेटा, आद हूँ अपने आप किनारे मनो कालो, एकासे नीन धरती कप्पय और याद ननके बेटा, मानिम एन सिरासिता आयो ती इन्ना आवाज अलगन बेटा, मानिम ककड़ो भी रूप नू ईस गही एड़पा नू बरचा, मानिम एन रूसी मंजकम और केरा, लेकिन ईस गही आवाज इजका रहचा कि लेके बेटा, लेके एन ओन सप्ताह नू जरूरी ओत्था तो धरती नू, फिर किर्रर की बरओन बाचन कि मानिम किर्रन बेटा, अन्ने लेखा निंग्है जिया नू सुखे बरओ बेटा, मानिम सुखे बरओ, अक्कुन दुखे रअदस का आयो, मल्ला बेटा, दुखे अक्कुन हूँ मल रअदस, मानिम ईस बेटा ती इन्ना जिया नू बेईमान बसकी रई गा, मल्ला, बेईमान बसकी मल्ला बेटा, बेईमान मल्ला, ईद मइय्याँ धर्मेस रई बेटा, मानिम इन्ना सत्य कत्था बआ लगदी आयो, हाँ बेटा, मानिम एन सत्य कत्था। तो लेके रोज उल्ला और माखा इन्ना सवाल और जवाब चिअदी, सत्य तुरु चिअदी का लेके गंगा तुरु, बेटा सत्य तुरु। तो लेके इन्ना उपास तोड़रआ आयो, कुछ मालूम तोड़की, हाँ बेटा, इन्ना ती तोड़का, इन्ना ती निंगा गे एन ओन छिप्पा, एकदम पेट भर बेटा, लेके मंडी हूँ चिओन, अम्म हूँ चिओन, इन्ना निंग्है बेटा, निंग्है जिया ता दुख बिपय, हुरमी दूर मंजा केरा बेटा, मानिम निंग्है कुछ मारना उल्ला बरचा केरा, इन्ना ती मनवा खद्दर भी बेटा, दुखन दूर ननोय बेटा, मानिम निंग्है चाली बरओर बेटा, विश्वास ननर की, आर मइय्याँ दुखे बेटा, एकदम ताका लेखा ताकनु चइल कालो बेटा, एकअम किसिम भी बोली भक्खा की डांट चूरी रओ बेटा, मानिम आ दूर मनो कालो, एकासे भक्तर मइय्याँ बेटा, विश्वास नना नना आर भी कत्था, मनवर भी खद्दर, लेके मनवा मनवा ख़द्दर, लेके भक्तर की विश्वास ननर ननर, एकासे एड़ो और बेड़ो मंजकर बेटा, अन्ने ओन्टा डहरे एका गे मानिम सिरा सीता आयो, और ख़तो धरती नू, कुटी जमरा नू लेके इन्ना बरचकम, और विश्वास मल नन्ना चाहेते, लेके एन रोटी मज्जन की, लेके इन्ना तीन माखा और दू उल्ला रहचन बेटा, और मानिम सिरा सीता अपन अड्डा चेत केरन, लेकिन मानिम फिर बरचन बेटा, डुमारी टोला नू लेके बरचन, लेके झंडा घुरूप नू, एका बग्गे झंडा बरचकी रअदी, आदिन हूँ लेके इन्ना बिनती नन्ना की क्लियर नन्ना, एंगा सवाल की जबान एकदम उल्टा कत्था नू उल्टा चिए, लेके मानिम कै ठो बरचकी रअदी, एकदम साफ सुथरा तेंगे, बेटा, लोहरर ही एड़पा नू एक हफ्ता को बरचका रअदम, मानिम झूठ मा मला बआ लगी आयो, मला बेटा, एन एक हफ्ता को बरचका रअदम, और कुँड़ुख़र ही एड़पा नू, एन कुँड़ुख़र ही एड़पा नू तीन ठो बरचकी रअदम। मानिम मला आयो, हाँ, लेके मनवा ख़द्दर एरका रअनर, हाँ बेटा, मानिम एरका रअनर। तो लेके इन्ना, मा मला ठकोय आयो, लेके मला बेटा, कभी मा ठकोय, लेके एका बग्गे ठकोय बेटा, हाँ, किया जा। एक आम की जिंदगी तो अपना दुखा करो बेटा, आदिन ता से दूर नंजा, इन्ना कुटी जमरा धरती नू बेटा, इन्ना निरंकाल मंजा बेटा, और ख़तो धरती निरंकाल मंजा, और लेके इन्ना तोहरा बेटी की, लेके एन और 7 रोज की उपास चिचकी रअन बेटा, मानिम चिचकी रअदी आयो, हाँ, आपके पता रई, मल्ला बेटा, आपके पता मल्ला, एंगा उपास खतरकी रई, खाली आस पता मल्ला बेटा, कला और तेंगा चिआ, एन मा काओन आयो, एन मल काओन, लेके एन्देरगे तेंगा काओन, लेके बेटा, एंगन एन उठोन बेटा, एन तइयो, लेके मानिम आयो, हाँ बेटा, एन तइयो, तो लेके आर गलती ननोर तो लेके क्षमा ननोय, हाँ बेटा ननोन। तो एंग्है चाली ता आलर मंजर तो एन्देरगे लेके इन्ना रूसी मंजकी, बेटा एंगा गे मुरुख जोर से रूसी लगिया बेटा, चाली ता आलर ओन्डर मोका चिच्चा, ख़ने एंगा गे बड़ी जोर से रूसी लगिया, औंगे एन रूसी मंजर की चैल केरन, अपन अड्डा चैल केरन बेटा, मानिम सिरा सीता केरन, एक आम कढ़ा नू ढोढ़ा नू मल रअदम, एन मानिम चैल केरन सिरा सीता, मानिम चैल केरन। तो इन्ना बाबस गही आशीर्वाद चाही तो नीम हूँ खेड्डा नू सलाह सकदर, इन्ना आस गही विशेष कृपा रई। तो एन इन्ना बअर की एंग्है कत्थन मुंजदन, नम्है संचालन महोदय, माइक गही संचालन।